ये तुम्हें कहीं के रास्ता जगी छो देखो वो रास्ता छाड़ो मत जीवा को दियो अरे जरूर तो निश्चय এই তুতা পূর্বর মতে ফরে দেখি নেলা আকাশ এই নারী মানকর স্পর্শ পাইবা মাই পাগল পরি ঘুরে বুলি ଆଉ ତୋ ପରି ଗୋଟାଏ ନାରୀର ସ୍ପର୍ଶ ପାଇବା ପାଇଁ ଏ ତାର ଛାତିକୁ ଖୋଲି ଦେଇଛି ଥରେ ଲାଗିଯା ଦେଖିବୁ ଏ ଆକାଶ ଦାସର ସ୍ପର୍ଶ ପାଇବା ମାତ୍ରେ ତୋର ଏଇ ଯୌବନର ଲାଳସଟା ଆହୁରି ବିକଶିତ ହୋଇ ଉଠିବ ତୋର କଣ ମା ଭଉଣୀ ନାହାନ୍ତି କଥା କହି সেই পুরো ইতিহাস পুস্তক খুলে দেবে আর হলে আকাশ দাসটা তো পাই বিশ্ব মনুষ্য পালটি জীব বিশ্ব শুনিবু শুনিবু এ আকাশ দাসটা কহিকি তো পছরে এমিতি পাগল পরি ঘুরে বুলুছি তবে শোন কান খোলি শোন দুই ভাই আমি পিলাদিন বাপাকু দেখিনু শুনেছো শুনেছো কৌমানি সপশুটা মো বাপাকু হত্যা করেছে বিধবা মাটা মোর বড় দাণ্ডে ভিক্ষাবৃত্তি করে জীবন যাপন করুথায় তো বাপা মো মার সেই যৌবনের লালসা রখি ও মা মନରେ দয়া দেখাই ମୋ ମା ମଧ୍ୟ ତୋ ବାପା ସହିତ ଚାଲିଗଲା କିଛି ସମୟ ପରେ ଯାଇ ଦୁଇ ଭାଇ ଆମେ ଦେଖୁ ତୋ ବାପା ଆଉ ସେଠାରେ ନାହିଁ ପଡ଼ି ରହିଛି କେବଳ ମୋ ମାର ସେଇ ଲଙ୍ଗଳ ମଲାବେ ମାର ଛାତି ଉପରେ ବଥା ପିଟି ପିଟି ଦୁଇ ଭାଇ ଅନେକ କାନ୍ଦିଲେ ମାର ଶବଟାକୁ ସତ୍କାର କରିବା ପାଇଁ ଜଣକ ବାଡ଼ିରୁ କାଠ ଫେରାଇ ଆଣିଲି ବୋଲି ଛୁରୁ କହି ମତେ ଗୋରୁ ଗାଈ ପରି ପିଟିଲେ এই দেখ সে দাগ এই সেই দিন মার সবকু ছুঁই প্রতিজ্ঞা করেছিলে এই তো বাপাকু বড় দাণ্ডরে গোড়াই গোড়াই হারিলে ଆଉ ତତେ କାହିଁକି ବଞ୍ଚାଇ ରଖିଛି ଜାଣିଛୁ ଓ ବାପା ସେପରି ମୋ ମାର ସେ ଯୌବନଟାକୁ ଝୁଣି ଝୁଣି ଖାଉଥିଲେ ଠିକ୍ ସେମିତି ତୋର ଏ ଯୌବନଟାକୁ ମୋ ମଧ୍ୟ ସାରା ଜୀବନ ଝୁଣି ଝୁଣି ଖାଇଲି ହେଲେ ବି ପ୍ରତିଶୋଧ ନ ହେବ ବ୍ରଧ ପ୍ରତିଜ୍ଞା ହେବ ପୂରଣ प्रतिज्ञा जान भूता करिले टाण काटी फिंगी देबे तोर पण भूता ना कथा कहि खाओ सुदई छाती रे जाली छातीरे जाली छुनिया बन पुत्र छुरी खाऊ देखिब सारा
সর্বপরে মহাপ্রতাপী মহিষাসুরটা নারী অঙ্গরে লাড়াইতে হই শুম্ভ নিশুম্ভ সই গড়ায় ধরণীর অবক্ষরে আর শোন তুই যদি ମୋ ଉପରେ ଖରାପ ଦୃଷ୍ଟି ଦେଉ ତେବେ ମହିଷାସୁର ପରେ ମରି ଯିବୁ ପତି ମରି ଯିବୁ ନାରୀ ପାଇଁ ମହିଷାଟା ହୋଇଗଲା ଧ୍ୱଂସ ନାରୀ ପାଇଁ ମହିଷାଟା ହୋଇଗଲା ଧ୍ୱଂସ ମରିଛି ସୁବନେ ସୁବ ଦେଖିଛି ଏ ବିଶ୍ୱ কথারে কহিছি আলো ভাই কামরে করি দেখাইব কামরে আলো শোনো শোনো কি কষ্ট হবে অতি লোভর মৃত্যু জানি সুধা কালি চারিটা সুদর বজিরে বসি পড়িলি সিনা হেলে রাতি সারা সতে যেমিতি চারি মেঘর তাণ্ডব তা সাଙ୍ଗକୁ ଯୋଉ ଘଡଘଡି ଶବ୍ଦ ଯୋଉ ଘଡଘଡି ଶବ୍ଦ ମାରିକିନା ମୋର ଜମା ମନ ଦୁଃଖ କରିନି ମନ ଦୁଃଖ କରିବ କାହିଁକି ରବେ ଛେଳା ପାଉଣାଟା ପାଇଛି ମନ ଦୁଃଖ କରିବ କାହିଁକି ଛେଳା ପେଟଟା କାହିଁକି ଭାରି ଗଡବଡିଆ ଲାଗୁଛି ଯିବା କାମଟାକୁ ଏଇଠି ସାରିଦବା ତାପରେ ଦେଖିବା মটর চনা গুড়া খালি ভালো আছে না বাসি আইছে ଯିବା ଦେଖିବା ସେଗୁଡ଼ା ଭଲ ଅଛି ନା ବାସି ଅଛି ଧୁଆ ଧୁଅ କରି ନହେଲେ ଘରକୁ ନେଇଯିବା
पतला गरम गरम ताजा माल जाइए आकु सब घर को नहीं जी आज तरकारी कामटा पूरा चले बे पूरा कथा काम रही गला बे कामटा जमा सरेनी दिबा कामटा को सार एमती किए करिछि शेषरे आर दही बाहर कर दे छड़ा इच्छा होछि चाटी पके केवे छड़ा आर एमती अवस्था किए करछि बे मैं ताको धर्षण करिछि कथाबार्ता कर भाई क्या बे तू मो होउछि आम राजा को पाख लोक अच्छा दरकार पड़िले तते फांसी खुंटर झुलाई देबी भाई माने अच्छा तमे ताले राजांकर पाख लोक अच्छा सुनो नामटा हाकुटी गोसाई कथा कोन की आज्ञा मो माटा खाइबा बिना काउरिया काठी भଳି सुकी सुकी पूरा अवस्था नथि अच्छा मते स्तन पानर अभाव रही सेथि पई मो हाकुटीटा जमा बंद हेलानी अच्छा सेथि पई मो नाटा हाकुटी बोली रहला अच्छा हाकुटी आज्ञा ए नारी को धर्षण करिछि कि नहीं आज्ञा से कथा मु जानिनी आज्ञा देखिनी आज्ञा मिछ कहले मो आखी फुटी जिवे से माळीटा मते फेराई दे नहीं आज्ञा से पूरा जमा भलो कथा नुए आज्ञा समारो भलो कथा नु तबे थरे मात्र कहि दे से नारी को तो धर्षण करिछि नो नुहे हां हां रे सत कथा कहूछि भाई माने सुनो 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 ए नारी को ए भाई धर्षण करना थी आकु मु धर्षण माइलो काई अबे से नारी को छति मु धर्षण करमी ताहले तते मारी काहे के देबी भाई भाई माने भाई माने आक किए देखि जीव है कालिया भलरे भलरे कहूछि ए जगह छाड़ी चले जा ता नहले मु तते मुंजा हानिरा भया पूरा हानि पकाई गजाक आसुति आज्ञा बे छाबे एमिति का दुचाउ केबे देखिबिनी कोन मु तो आखी बंद करके जाउ आउ जमा आसीबिनी बे चिपुना देखुबे साला बेसी कथा कहछ मन शांति हो गला तो आकाश दास और मते अभिशाप देउ छु अभिशाप ना अभिशाप देउ नहीं बरम आशीर्वाद मागो छी आशीर्वाद या आकाश दास तुम देहरे जदि मोहि सुगंध टिके अछि पुरुषर रक्त प्रवाहित होउछि दिवा आकाश दास ममतारे सिंदूर हाथरे शंका देई मो
मते स्त्रीर परिचय दियो आकाश दास मते स्त्रीर परिचय दियो हे संकल्प मु बहुत आगरु नै सारिछि और संकल्प करिछि सारा जीवन तते छड़े छड़े मारिबे और मनस्थ करिछि निकित गोटाए पार्श्वरे तते बसाई माठो मारी हसुथबे मो मन खोला हस तुम्हें गोटिए निकिति रे बसी जेते बेले माडो मारी मन खोला हस हसुथिब ठीक सेतिकी बेले निकिति रो आउ गोटे पलारे बसी मु कांदी कांदी कहूथिबी जगा जगा बोली जाऊ जगा जगा बोले जाऊ जीवन जगा जगा बोले जाऊ जीवन